ताज़ो ई खून थी वियल प्रोफेसर अजमल सावंत जे क़त्ल ख़िलाफ़ जिते सिंध जे अक्सर सियासी क़यादत माठार जो शिकार नज़र आई आहे, उते सिंध जूं औरतूं जिदोजहद जो मैदान सिंगारे रहियूं आहिनि। प्रोफेसर अजमल सावंत जे क़त्ल ख़िलाफ़ जिते सॼी सिंध सरापा एहतजाज आहे, उते कराची में सरदार अहमद अली पिताफ़ी जी न्याणी फिज़ा पिताफ़ी प्रेस क्लब आॾो एहतजाज जी अॻवानी कंदे सरदारी निज़ाम खे ललकारियो। त ॿिए तरफ़ सिंधु नमाज़ खांगरो कंधकोट में सवे माण्हुनि जी रैली कढी कबीलाई बेढ़ांद जी सरपरस्त भोतारनि खे इहो पैगाम ॾिनो त बस हाणे घणो थियो, हाणे वधीक लाश किरण न ॾींदासीं। हैदराबाद में सिंधियाणी तहरीक पारां बि प्रोफेसर अजमल सावंत जे क़त्ल ख़िलाफ़ एहतजाजी मार्च कयो वियो त शहर जा रोड कबीलाई दहशतगर्दी नामंज़ूर जे नारनि सां गूंजी उथिया। अवामी ऐं सियासी जिदोजहद में औरतुनि जी शिरकत ऐं अॻवानी खे जिते वाखाणियो पियो वञे, उते सियासी हलक़नि में इहो बहस पिणु हली रहियो आहे त छा रेडिकल औरतुनि जी सियासत में भाॻे भाइवारी हितां जी सरदारी निज़ाम खां हज़म थी सघंदी, पर इहा हक़ीक़त आहे त सिंध तब्दील थी रही आहे।